नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 72 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते मित्रो, हर भाग आह्ला लेखा इक सनेहा कार्यक्रम और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा प्रयास रेहा कि कोशिश करियै डुग्गर प्रदेश दी उस हस्ती, उस शख्सियत दे कन्नै अस तुंदी मलाटी करवाने आं जिंदे जीवन दा आधार मां बोली डोगरी और कार्य जेह्ड़ा ऐ समाज सेवा। समाज हित दे विच, राष्ट्र हित दे विच और देश हित दे विच हमेशा निरंतर अपना कार्य करा करदे न। उ'नें लोकें गी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औने आं। उंदे जीवन दा संघर्ष, उंदे जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् तुंदे कन्नै सांझी करने आं। ते अज्ज दे इस 72वें भाग दे विच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुंदी मलाटी करवान लगे आं, ते मैं बड़ा गर्व करना एह् नेही धियें दे उप्पर जिनें डुग्गर प्रदेश दे विच जन्म लेइयै अपनी बोली गी सर्वोपरि रखियै अपनी मां बोली गी उच्चा परचम दित्ता और ओह्दे कन्नै कन्नै गै समाज सेवा करियै डुग्गर प्रदेश दे विच अपने परिवार दा और अपने देश दा नां जेह्ड़ा ऐ ओह् रोशन कीता। ते अज्ज दे इस 72वें भाग दे विच जिस शख्सियत दे कन्नै अस तुंदी मलाटी करवा करने आं, ओह् शख्सियत इक समाज सेविका और ओह्दे कन्नै कन्नै गै इक पंचायत दियां सरपंच, जेह्ड़ी पंचायत डुग्गर प्रदेश दे उधमपुर जिले दे, मैं आखगा कि नेशनल हाईवे दे बिल्कुल कंढे दे उप्पर स्थित मांड ईस्ट पंचायत। मांड ईस्ट पंचायत दियां सरपंच, सरपंच श्रीमती आरती शर्मा सेठ जी। आरती शर्मा सेठ जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। धन्यवाद करोङ तुसें बी, तुसें मिगी इस लायक समझेआ कि अज्ज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी बिच आइयै तुसें बी मेरा कोई जीवन दा इक जेह्का सफर हा ते ओह् सांझा करने दा मौका दित्ता। बड़ा बड़ा शुक्रिया करोङ थुआढ़ा, इस पेज दा बी शुक्रिया करोङ कि इस मौके उप्पर अ'ऊं आई दी आं। आरती जी, गल्ल कीती जा कि पेज मेरी जान डोगरी और मेरी शान डोगरी और कार्यक्रम इक सनेहा, इक सनेहा कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै मैं तुसें सारें कोला पैह्ले सनाई देआं कि साढ़े पेज दा मकसद ऐ कि उ'नें शख्सियतें गी मंच दे उप्पर लेइयै औना, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे, जिनें मां बोली डोगरी दे लेई जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी कोई समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ। अस पेज दे माध्यम दे कन्नै उंदे जीवन दा सफर जेह्ड़ा ऐ, उंदे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी अपने दर्शकें कन्नै सांझा करने आं। और सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, ओह् मां बोली डोगरी दे विच कीती जंदी ऐ, क्योंकि साढ़ा कार्यक्रम गै मां बोली डोगरी दे चरणें दे विच इक सेवा ऐ। ते अस बड़े दिनें दे, बड़े, मैं आखगा कि हफ्तें थमां दा प्रयासरत हे कि अस तुंदे जीवन दा संघर्ष, तुंदे जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी पंछानचै, उसी खंगालचै और अपने दर्शकें तक दा पजाचै। ते तुंदा ते मैं आखगा कि समां जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा मसरूफ रौंह्दा ऐ। तुस इक सरपंच और सरपंच दा किरदार इसलै बड़ा मुश्कल किरदार ऐ, क्योंकि बड़ी सारी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ इक सरपंच दे उप्पर होंदी ऐ। ते ओह्दे कन्नै कन्नै गै जिसलै इक समाज सेवक दे तौर दे उप्पर तुस कम्म करदे ओ ते मसरूफियत दे विच रौंह्दे ओ, ते अज्ज तुसें अपना कीमती समां दित्ता ऐ, एह्दे लेई अस मता मता तुंदा धन्नवाद करने आं। ते कुछ सवाल तुंदे जीवन संबंधी ओह् तुंदे कन्नै अज्ज असें करने न। ते अगर इजाजत होऐ ते शुरू करचै कार्यक्रम। करो, करो शुरू तुस। ते लओ जी दोस्तो, मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा भाग 72, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। ते पैह्ला सवाल आरती जी तुंदे कन्नै। ते पैह्ले सवाल दे विच आरती जी, अस तुंदे कोला दा पुच्छना चाह्न्ने आं कि आरती शर्मा जी दा जन्म स्थान कुत्थै ऐ? डुग्गर प्रदेश दी कुस मिट्टी गी एह् सौभाग्य प्राप्त होया जित्थै तुंदा जन्म होया? और तुसें उस मिट्टी दे उप्पर जन्म लेइयै कुस ग्रां दे विच खेढां खेढियां और इक समाज सेवा दा जज्बा तुंदे अंदर जागेआ? ते ओह्दे कन्नै गै तुसें सनाना ऐ ओह् सौभाग्यशाली शख्सियतां, तुंदे माता पिता, जिनें इन्ने बेहतरीन तुंदे अंदर संस्कार पाए, जिनें संस्कारें दी बदौलत तुसें अज्ज उच्च स्तर दे उप्पर अपनी जेह्ड़ी ऐ समाज सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच इक पहचान बनाई दी ऐ। ते तुसें अपने माता पिता दा बी नांऽ सनाना ऐ। ते ओह्दे कन्नै गै इक ओह् शख्सियत तुं'दे जीवन दे बिच ऐ, में आखगा कि ओह् इक ऐसी कड़ी होंदी ऐ जीवन दी कि उं'दे सैह्योग दे बगैर ते में समझी सकना कि तुं'दी समाज सेवा जेह्ड़ी ही ओह् अधूरी ही। ओह् शख्सियत ऐ तुं'दे पति देव, ते जेह्ड़े अज्ज पूरे तरीके दे कन्नै तुसेंगी सैह्योग करा करदे न और उं'दी सैह्योग दी बदौलत तुस बेहतरीन सरपंची बी करा करदे ओ और ओह्दे कन्नै कन्नै गै समाज सेवक दे तौर दे उप्पर बी कम्म करा करदे ओ। तुसें अपने पति देव दा बी नांऽ असेंगी सनाना ऐ। सारे कोला पैह्ले अपना जन्म स्थान ते ओह्दे कन्नै माता पिता दा नांऽ ते ओह्दे कन्नै गै अपने पति देव दा नांऽ। आरती जी। मेरा जन्म ते इक निक्के हारे ग्रां उधमपुर दे फलाटे च होए दा। ते मेरे पिता हुंदा नाम ऐ स्वर्गीय श्री बिशन दास जी, मेरी माता हुंदा नाम ऐ श्रीमती पुष्पा देवी जी। 30 साल होई गे मेरे पापा गी, जेह्के मेरे पिता जी, ओह् गुजरे हुए दे। वैसे शायद इन्ना टाइम उं'दे कन्नै नेईं बतीत कीता। जेह्का टाइम असें बतीत कीते दा ते ओह् मिगी लगदा, आखदे कुड़ियें दे दो घर होंदे न। जी। इक घर होंदा मायका ते इक होंदा सौह्रा। जी। ते जिन्ना मिगी लगदा कि अ'ऊं अपने सौह्रे बिच अपनी पापे दी छवि दिक्खनी ऐ। क्या बात है। असें शुरू दा उ'ऐ दिक्खेआ कि बचपन च अस छेमीं सतमीं पढ़दे हे ते शायद इन्ना उस टाइम बच्चे गी इन्ना कोई पता बी नेहा होंदा। अजकल दे बच्चें गी सारें गी पता होंदा कि छेमीं सतमीं बच्चा, जमदा जमदा बच्चा ही ऐ इक त्यार होई जंदा ओह्। जी। ते उस टाइम दा ते बड़ा, 30 साल बड़े काफी होंदे। ते जदूं ते असें अपने पिता दा साया अपने सिरै उप्परा उठी होए दा हा, अस इ'यै चाह्न्ने कि भाई असें अच्छी शिक्षा दित्ती दी ऐ। मिगी अजें बी चेता कि साढ़े पापा जी आंदे हे, इक निक्के हारे एमईएस च कम्म करदे हे, निक्की पोस्ट च ही ऐ। ते उ'नें आना ते सवेरे जि'यां हल जोतने गी जाना। क्या बात। सवेरे 4 बजे उट्ठना उ'नें ते उ'नें कुड़ियें गी सारियें गी, अस पंज भैनां न, ते कुड़ियें गी ठुआलियै उठाना सवेरे, आखना, "उट्ठो जल्दी, क्योंकि सूरज चढ़े दे निं उट्ठना।" क्या बात है। सूरज चढ़े दे निं उट्ठना, सूरज जि'यां चढ़ै ओह् अच्छा निं लगदा कुड़ियें आस्तै कि लेट उट्ठना। ते असें उ'ऐ स्टार्टिंग दा, शुरू दा असेंगी उ'ऐ नेही आदतां पेदियां। अस जि'यां हून दूए घर गेदे, ब्योइयै सौह्रै घर गेदे, ते असेंगी ओह् बी आदत ऐ, अस सवेरे 5 बजे उट्ठियै चलने होन्ने। ते माता हुंदा बड़ा सैह्योग रौंह्दा, माता होर बी असेंगी हमेशा सपोर्ट करदियां। जिन्ना ज्यादा दिक्खेआ जाग, असेंगी ज्यादा कि जिन्ना मेरे सौह्रा साहब ने असेंगी सपोर्ट कीती दी, मिगी लगदा मिगी कदें कमी मसूस निं होन दित्ती अपने क्या बात। पिता दी। ते शायद उं'दे कन्नै ज्यादा लगाव ऐ। ते कोई बी अगर जेह्की महिला होंदी, उं'दे कोल ते इक कम्म करने दा क्षमता ते होंदी, हर इक कम्म करा दियां होंदियां ओह्। अबो तैह्लूं तगर उं'दे कम्में गी अगर अग्गें निं आह्नेआ जाग ते उ'नेंगी कि'यां बेचारियें गी पता चलना कि अस बी किश करने जोगे हैन। ते उ'नेंगी इक जरूरत होनी चाहिदी, घरै दी, परिवार दी कोई सपोर्ट करने आह्ला होना चाहिदा, उ'नेंगी अग्गें आह्नने आह्ला चाहिदा। ते अज्जै दे जमाने च ते हमेशा पेरेंट्स सारे बच्चें दे सपोर्टिव ही होंदे न। ते अ'ऊं चाह्न्नी कि मेरे बी पेरेंट्स इन्ने सपोर्टिव न, इन-लाज इन्ने सपोर्टिव न कि मिगी अग्गें आने गल्लै इस फील्ड च, जे सरपंच दी इलैक्शन होई ही ते मिगी आखेआ इ'नें कि भाई एह् सरपंच दी इलैक्शन लड़नी। जी। ते शायद में एह्दे च नेईं करी सकदी ही, मिगी इन्ना होंदा हा डर, इक मसूस होंदा कि सरपंच इक बनना बड़ा बोझ ऐ। बिल्कुल, बिल्कुल। बड़ा इक ओह् करना कि सारे पंचायत गी इक मुट्ठी च लेइयै चलना, उं'दे अग्गें सामना करना, कोई बी गल्ल होऐ उसी मतलब सैह्नशीलता कन्नै सुनना, अग्गें बी उसी बड़े अच्छे तरीके कन्नै रक्खना। ते एह् मेरे दिमाग च डर हा। सोशल, जेह्के समाज सेवक हे ते ओह् ते साढ़ा परिवार दादे परदादे दे टाइम चा ते ऐ हा ही ऐ हा। अस दिक्खा दे हे जदूं मेरा नमां नमां ब्याह् होआ ते में स्टार्टिंग च इ'यै दिखदी ही कि साढ़े घर अज्ज एह् करना, ओह् करना। शायद अस सरपंच नेईं बी ऐ हे, पैह्लें बी शुरू दा समाज सेवा करदे हे। क्या? में ते इस फील्ड च अजें नमीं नमीं आई दी, जेह्के साढ़े बजुर्ग न, ओह् ते शुरू दा करा दे एह् कम्म। ते फ्ही अगर अ'ऊं इस लाइन च आई दी, ते अ'ऊं इ'यै चाह्न्नी कि अगर अ'ऊं अच्छा करा नी, ते इं'दी बदौलत करा नी, इं'दा नाम रोशन करा नी ऐ। ते इं'दे कोई बजुर्गें दा कोई आशीर्वाद ऐ मेरे उप्पर, ते इस बेल्लै अ'ऊं इस टाइम च जां थुआढ़े कोल इद्धर बैठी दी जां मिगी कोई सुना दा, ते उं'दी बी सारे लोकें अगर मिगी चुनेआ, उं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद करनी आं, शुक्रिया अदा करनी आं कि उ'नें मिगी इस लायक समझेआ, इस लायक उ'नें मिगी एह् दित्ता कि अगर में उ'नेंगी निराशा निं करगी। उं'दा इक विश्वास ऐ मेरे उप्पर बने दा, अगर उं'दा विश्वास तोड़ङ ते उ'नें विश्वास त्रुट्टी जाना उं'दा। ते इ'यै चाह्ङ। ते अग्गें मेरे पति होर, जिं'दा नाम ऐ शीतल सेठ जी, क्या बात। उ'नें ते हमेशा मिगी सपोर्ट गै कीता। ते उं'दी बदौलत अ'ऊं अज्ज इस मुकाम तक्कर पुज्जी दी आं। ते ओह् जेह्का सारा श्रेय ऐ, में उ'नेंगी देना चाह्न्नी ते एह्दे माध्यम च, ते उं'दी बदौलत ही ऐ अज्ज। क्या बात ऐ। ते आरती जी, में आखगा कि तुं'दा जेह्ड़ा बचपन थमां लेइयै ते अज्ज तक दा जेह्ड़ा सफर ऐ ना, जेह्ड़ा असें तुसें पैह्ला सवाल पुच्छेआ ते ओह्दे जवाब च असेंगी लग्गेआ कि बड़ा संघर्षपूर्ण तुं'दा जीवन रेह् दा ऐ, क्योंकि बचपन थमां गै तुसें सनाया कि तुस पंज भैनां, पंज भैनें दा परिवार, किन्ने भ्राऽ, किन्ने? अस पंज भैनां। क्या बात ऐ। में सारें कोला छोटी आं। जी। हां, सारी बड्डी आं। ते तुसें सनाया कि पंज धियां जिस घरै दे बिच होन ते में आखगा कि उस घरै दी रौनक गै जेह्ड़ी ऐ बड़ी नराली रौनक होंदी, क्योंकि धियें दा प्यार जेह्ड़ा ऐ माता पिता दे लेई बड़ा बड्डा उपहार होंदा ऐ। ते तुसें सनाया कि तुं'दे पिता जी जेह्ड़े न इसलै इस दुनिया दे बिच नेईं हैन, स्वर्गीय श्री बिशन दास जी, ते सारें कोला पैह्ले जेह्ड़ा साढ़ा फर्ज बनदा ऐ कि उस परम पिता परमेश्वर दे अग्गें, उस परमेश्वर दे अग्गें अस एह् अरदास करने आं कि परम पिता परमेश्वर तुं'दे पिता स्वर्गीय श्री बिशन दास जी गी अपने चरणें दे बिच स्थान देऐ, उं'दी आत्मा गी शांति देऐ और तुं'दे पिता जी दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ ना, ओह् निरंतर तुं'दे उप्पर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा बने दा र'वै। और उं'दे दित्ते दे जेह्ड़े संस्कार न, जेह्ड़े तुसें सनाए न कि ओह् 4 बजे उठदे हे, 4 बजे उट्ठियै उ'नें दांदें दी जोब लेइयै ते खलाड़ै पुज्जी जाना और बाड़ी बाह्ना शुरू करी देनी जां फसल लाना शुरू करी देनी, जो बी नित्त नियम उं'दा हा, ओह् 4 बजे उट्ठियै करदे हे। ते उ'ऐ संस्कार उ'नें तुसेंगी दित्ते न। उद्यमी जीवन जेह्ड़ा ऐ तुं'दा बनाया, ऐसे संस्कार और समाज सेवा जेह्ड़ी ऐ, तुसें सनाई कि बचपन थमां गै साढ़े परिवार दे बिच, चाहे ओह् प्योका हा ते चाहे ओह् सौह्रा हा, ते ओह्दे बिच अज्ज बी तुस करा करदे ओ। ते ओह्दे कन्नै गै अस परमेश्वर दे आशीर्वाद दे कन्नै गै तुं'दियां माता जी श्रीमती पुष्पा देवी जी, अगर ओह् अज्ज साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते सारें कोला पैह्ले अस उ'नेंगी चरण वंदना करने आं और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और धन्नवाद करने आं कि क्या बेहतरीन संस्कार तुसें अपनी धी गी दित्ते दे न। और उ'नें बेहतरीन संस्कारें दी बदौलत गै अज्ज तुं'दी धी जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच अपना नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् कमा करदी ऐ अपनी बेहतरीन मां बोली दी बदौलत और अपनी समाज सेवा दी बदौलत। एह्दा पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दी माता जी गी जंदा ऐ और तुं'दे स्वर्गीय पिता जेह्ड़े श्री बिशन दास जी, उ'नेंगी जंदा ऐ, जि'नें बेहतरीन संस्कार तुसेंगी दित्ते। ते सारें दा मता मता स्वागत ऐ और सारें कोला ज्यादा स्वागत ऐ तुं'दे पति देव दा, जेह्ड़ा कि अज्ज तुं'दा पूरे तरीके दे कन्नै सैह्योग करा करदे न। साढ़े बड्डे भ्राऽ, और मैं आखगा कि इक समाज सेवक दे तौर दे उप्पर बी ओह् अपना पूरा समां जेह्ड़ा ऐ, इसलै मैं आखगा कि अपनी पंचायत के, अपने कन्नै लगदियां पंचायतें दे बिच बी अपना पूरा सैह्योग दिंदे न समाज सेवा दे बिच साढ़े शीतल सेठ जी। ते अगर शीतल सेठ जी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते सारें कोला पैह्ले अस उ'नेंगी सल्यूट करने आं कि जेह्ड़ा तुस अपनी पत्नी श्रीमती आरती देवी जी दा जेह्ड़ा तुस सैह्योग करा करदे ओ इस बेहतरीन कम्म दे बिच, क्योंकि समाज सेवा और सरपंची इक बड़ा बड्डा किरदार ऐ और इसी बड़ी जिम्मेवारी दे कन्नै निभाना पौंदा ऐ। और तुस जेह्ड़ा सैह्योग करियै अज्ज उ'नेंगी सिद्ध करा करदे ओ, उं'दी समाज सेवा गी बी और उं'दी सरपंची गी बी, एह्दे लेई अस तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। और शीतल सेठ जी, अस तुं'दे कोला आशा करने आं कि इस्सै तरीके दे कन्नै तुस अगड़े बी निरंतर आरती शर्मा हुंदा जेह्ड़ा ऐ सैह्योग करदे रौह्गे और उ'नेंगी प्रोत्साहित करदे रौह्गे कि ओह् अपनी समाज सेवा दे कन्नै लोक हित दे बिच जेह्ड़े कार्य करा करदियां न, उ'नेंगी निरंतर करदियां रौह्न और लोकें दी सेवा करियै देश हित दे बिच अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ उसी नभांदियां रौह्न। ते ओह्दे कन्नै गै सौभाग्यशाली ओह् धरती ऐ जित्थै तुसें जन्म लैता। और धियें दे उप्पर बड़ा बड्डा घमंड ऐ अज्ज देश गी। और तुसें सनाया ऐ कि तुं'दा जन्म फलाटा, जेह्ड़ी कि सीन ठकरां पंचायत ऐ, और सीन ठकरां पंचायत दे बिच तुं'दा जन्म होआ और बड़ी गै कन्नै लगदी पंचायत दे बिच गै तुं'दा विवाह बी होई गेआ। अज्ज असेंगी इस चीज गी सुनियै बी बड़ी खुशी होआ करदी कि समाज सेवा दा रलदा मिलदा इक बड़ा बड्डा मौका तुसेंगी मिलेआ। तुस प्योके घर दी बी सेवा करी सकदी ओ और ओह्दे कन्नै गै सौह्रे घर दे बिच बी इक बेहतरीन समाज सेवा देइयै अपना जेह्ड़ा ऐ दोनें पंचायतें दे बिच सैह्योग देई सकदियां ओ। ते अज्ज अगर सीन ठक्करां दे साढ़े जेह्ड़े दर्शक न, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ते अस उ'नेंगी सनाना चाहगे कि तुं'दे ग्रां दे बिच जन्म लेइयै इक धी ने डुग्गर प्रदेश दे बिच इक अपनी बड़ी बड्डी पहचान बनाई दी ऐ अपनी समाज सेवा दी बदौलत। ते अस सारें दा, सीन ठक्करां पंचायत आह्लें दा और मांड ईस्ट आह्ली पंचायत दा, सारे दिक्खने आह्ले दर्शकें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और सारे दर्शकें दा बी जेह्ड़े कि इसलै साढ़े कन्नै जुड़े दे न, सारें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते एह् ते गल्ल होई तुं'दे बचपन दी, जित्थै तुसें जन्म लैता, तुं'दे माता पिता दा नांऽ और तुं'दे पति देव दा नांऽ। आरती जी, गल्ल कीती जा कि अज्ज तुस सरपंच ओ और सरपंच दे तौर दे उप्पर इक बेहतरीन कम्म करियै दस्सा करदे ओ। एह् तुसें आखने दी जरूरत निं ऐ, अज्ज पूरी तुं'दी पंचायत बी आखा करदी ऐ और जिले दे बिच बी जिसलै अस कुतै जन्ने आं, मांड ईस्ट दी जिसलै गल्ल लगदी ऐ ते में आखना कि डेवलपमेंट दा इक बड़ा बड्डा आधार जेह्ड़ा ऐ ओह् मांड ईस्ट दे बिच लभदा ऐ। अस पुच्छना चाह्न्ने आं कि आरती शर्मा जी दी योग्यता, क्योंकि उस योग्यता दा बड़ा बड्डा मुल्ल ऐ जेह्ड़ा थुआढ़ी अज्ज इस समाज सेवा और सरपंची दे बिच तुं'दा साथ देआ करदा ऐ। अस चाह्न्ने आं कि तुस अपनी योग्यता दे कन्नै साढ़े दर्शकें गी जरूर अवगत करवाओ कि तुसें कुत्थै तक्कर दा शिक्षा जेह्ड़ी ऐ हासल कीती दी ऐ और सारें कोला पैह्ले पैह्ली क्लासै दे बिच तुं'दा कुस स्कूलै दे बिच दाखला होआ और पूर्णतया शिक्षा तुसें कुत्थै तक हासल कीती दी ऐ, आरती जी? मेरी पैह्ली जेह्की प्रथम शिक्षा ही ते ओह् इक फलाटे च ही इक प्राइवेट अकैडमी ही, कमल अकैडमी होंदी ही। क्या बात। हून शायद बंद होई दी ऐ ओह्। जी। ते उद्धर अठमीं तक्कर, सैवन्थ तक्कर शिक्षा कीती दी। फ्ही ओह्दे बाद फ्ही में अठमीं च विवेक निकेतन 10मीं तक्कर पढ़ी दी। क्या बात। फ्ही ओह्दे बाद उधमपुर high secondary, girls high secondary, उद्धर 11मीं 12मीं कीती। फ्ही ओह्दे बाद वुमेन कालेज ग्रेजुएशन कीती दी, बड़ी पढ़ी दी निं ऐ अ'ऊं। क्या बात है। सिर्फ सिंपल इक ग्रेजुएशन कीती दी ऐ में। क्या बात है। ते अस तुं'दे जज्बे गी सल्यूट करने आं। और तुसें सनाया ऐ कि तुसें इक प्राइवेट स्कूल थमां दा जेह्ड़ी ऐ अपनी शिक्षा दी शुरुआत कीती और कमल अकैडमी तुसें सनाया कि जेह्ड़ी सीन ठक्करां पंचायत दे बिच ही, ते उत्थै तुं'दा पढ़ाई दा स्तर शुरू होआ। ओह्दे बाद तुस विवेक निकेतन स्कूल चली गे, और बड़ा बड्डा स्कूल ऐ विवेक निकेतन, बड़ा नांऽ कमाए दा उस स्कूल ने। उत्थै तुसें 10मीं तक दी शिक्षा हासल कीती। ओह्दे बाद वुमेन हाई सकैंडरी स्कूल उधमपुर थमां दा तुसें गर्ल्स हाई सकैंडरी दा तुसें 12मीं जेह्ड़ी अपनी कीती और ग्रेजुएशन जेह्ड़ी तुसें बीए कीती वुमेन कालेज थमां दा। ते क्या बेहतरीन तरीके दा तुं'दा सफर ऐ। ते एह् ते तुं'दी योग्यता होई। योग्यता दे कन्नै कन्नै गै में इस चीज गी जरूर जोड़गा कि एह् जेह्ड़ी समाज सेवा आह्ली तुं'दी इक शैली ऐ, जेह्ड़ा एह् खेतर ऐ, क्या एह् शौक आरती शर्मा होरें गी बचपन थमां गै हा जां विवाह दे बाद तुं'दे अंदर ऐसी कोई सोच जागी कि में बी जरूर अपना हत्थ जेह्ड़ा ऐ इस समाज सेवा दे बिच आजमाना और लोक हित दे बिच कम्म करना? क्या ऐसी सोच तुं'दे अंदर बचपन च बी ऐ ही जां विवाह दे बाद आई? बचपन च ते सोच एह् ऐ कि भाई कुसै दी, अपने कशा कुसै दी मदद करनी, जी। निक्की निक्की मदद करनी, कोई किसे गी किसी जरूरत होऐ, कोई बी चीज होऐ, कोई निक्की मुट्टी, पैह्ले अस केह् मदद करी सकदे हे? बच्चे इ'यै मदद करी सकदे, कुसै कोल चीज निं ऐ ते अस उसी अपनी चीज देगे, ते एह् मदद होंदी। फ्ही ओह्दे बाद आहिस्ता आहिस्ता जि'यां परिवार च जि'यां बड्डे होए, मेरी निक्की उम्र च गै ब्याह् होई गेआ, फ्ही अग्गें गे ते अग्गें एह् समाज सेवक हे, क्योंकि साढ़े पापा जी, सौह्रा साह्ब आखदे कि कोई घर आना चाहिदा, उसी फाकै निं जाना। क्या बात। हैं, चाही दा कप गै जरूर बनाया, एह् निं आखना कि बने दा निं ऐ अंदर, एह् आखना कि बने दा अंदर, उसी बठालना, उसी बगैर खाद्धे निं जान दित्ता। कोई बी, अज्ज बी, अज्ज दी डेट च बी साढ़े घर कोई आवै, उसी, शायद साढ़े घर कोई, सारे बिजी न, पता कि सारे अपने अपने कम्म न, कोई बी अगर बैठे दा होऐ ते डैडी आपूं, साढ़े आपूं जंदे, आपूं बनाइयै लेआंदे चाह्। मतलब स्टार्टिंग च आइयै साढ़े दमाकै च इ'यै कि अस दिखदे आए बचपन चा, ते असें हून अग्गें अपने बड्डे बजुर्गें दा आशीर्वाद समझो तुस, जे मर्जी समझो, ते उं'दे गै बदौलत अस इस टाइम च पुज्जा ने ते अस अपना एह् जेह्का जीवन ऐ अपना, ते उं'दे अग्गें निशावर करा ने आं। क्या बात है। आरती जी, तुसें जेह्ड़ी अपनी क्हानी सनाई ऐ और ओह्दे बिच तुसें दस्सेआ कि बचपन थमां गै शौक था कि कुसै गी अगर कोई जरूरतमंद ऐ और ओह् तुं'दे कोला दा अपनी जरूरत पूरी करी सकदा ऐ किसे बी चीज दी, चाहे बचपन च कोई निक्की निक्कियां चीजां होंदियां न, चाहे ओह् खडौने कोला लेइयै कोई पढ़ाई दी सामग्री होई, पैंसल होई गेआ, पैन होई गेआ, कोई किश होई गेआ। ओह्दे बिच बी आरती दा मन इ'यै होंदा हा कि में एह्दी मदद करां। एह् तुं'दी गल्लें दे बिच झलका करदा। ते फिर तुसें गी जेह्ड़ा परिवार मिलेआ, तुं'दे विवाह दे बाद परिवार मिलेआ, ओह् ते में आखगा कि समाज सेवा दा इक बड़ा बड्डा, बहुत बड्डा इक आधार ऐ। उस घरै दे बिच्चा ते समाज सेवा जेह्ड़ी ऐ, में आखना कि इक नदी आह्ला लेखा बगदी ऐ। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि इक बहुत ही बड्डा समाज सेवक परिवार, जित्थै आरती शर्मा जी दा विवाह होया। और में सनांदे बड़ा गर्व करा करना ऐ कि इं'दे जेह्ड़े सौह्रा साहब न, ओह् इक बड़े गै पराने समाज सेवक और पूर्व सरपंच मांड ईस्ट दे, मांड ईस्ट दे पूर्व सरपंच श्री मनसा राम जी। मनसा राम जी गी अज्ज कु'न निं जानदा? पूरा जिला उधमपुर जेह्ड़ा ऐ, उं'दी समाज सेवा दे कन्नै वाकफ ऐ और हमेशा हर गरीब दी मदद करने गितै में दिखदा रौह्ना ऐ तुं'दे सौह्रा साहब गी कि हमेशा अज्ज बी ओह् किसे किस्म दी अगर कुसै गी मदद दी जरूरत होंदी ते ओह् हमेशा तत्पर रौंह्दे न कि में ओह्दी मदद करां। और जिले दे बिच बी केईं किस्म दे अवेयरनेस जेह्ड़ी ऐ ओह् देआ करदे न अपनी समाज सेवा दे कन्नै। ते आरती जी, उस परिवार दे बिच जिसलै तुस गेइयां ते कुछ चेंजेस ते तुसेंगी लग्गियां होनियां, क्योंकि हमेशा समाज सेवा दे कन्नै जुड़े दा परिवार हा। और उस परिवार दे बिच जिसलै इक कुड़ी दा ब्याह होंदा ऐ ते उत्थै ते में आखना कि कोई बी कुसै बेल्लै बी आवा करदा, कुसै गल्ला कोई दरवाजे बंद नहीं होंदे हैन। कदें कुछ इ'यां अलग जेहा मसूस होया विवाह दे बाद? हां, नमां नमां ते होया कि भाई हून इक बूह्टा ही तुसें लाना होऐ, इक जगह चा पुट्टियै दूई जगह लाना होऐ ते उसी थोह्ड़ा टाइम लगदा सीजदे। जी। ते इ'यां गै जदूं अ'ऊं इं'दे घर आई बी होई ऐ ते इन्ना नेईं लग्गेआ, वा फ्ही बी असेंगी इ'यै शिक्षा दित्ती उ'नें ते उं'दी असें मन्नी दी। अज्ज मन्नी दी ते साढ़ा किश निं बिगड़े दा, अस अच्छे गै उं'दे संस्कार लेइयै चला ने। ते उ'नें इ'यै आखदे कि भाई कोई बी अंदर घर आवै, हमेशा उं'दे अग्गें आना चाहिदा, एह् निं कि अंदर बेही जाना चुप्प करियै। क्या बात। सामनै आना, पुच्छो उ'नेंगी तुसें केह् लैना, केह् चीज ऐ, उ'नेंगी बठालो, गल्लबात करो। उ'ऐ आदतां साढ़ियां कन्नै कन्नै चला दियां, उ'ऐ आदतां साढ़ियां अग्गें पेश आवा दियां। क्या बात है। आरती जी, एह् जेह्ड़ा तुं'दा परिवार ऐ, एह् कुसै दे सनाने दा मोहताज निं ऐ कि अज्ज में आखगा कि तुं'दे सौह्रा साहब श्री मनसा राम जी जेह्ड़े न, ओह् ते इक बड़ी बड्डी शख्सियत न, बड़ा बड्डा नांऽ ऐ उं'दा, इक रुतबा ऐ उं'दा समाज सेवा दे जरिए बी और अपनी पंचायत दे बिच जेह्ड़ी उ'नें सरपंची कीती दी ओह्दी बदौलत बी। क्या आरती शर्मा होर समझी सकदियां कि उं'दे बराबर दी सरपंची करना जेह्ड़ी ऐ कि अज्ज, क्योंकि ओह् ते इक बड़ा बड्डा नांऽ ऐ ना, ते केईं बारी मसूस होंदा होना कि मेरे सौह्रा साहब बी जेह्ड़े हे, ओह् सरपंच हे, इस्सै पंचायत दे सरपंच हे, ते अज्ज ओह् केईं बारी आखदे होने न कि फलाना कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् आरती जी, उसी पैह्ले करना गै करना ऐ, कुसै गी कोई परेशानी निं होनी चाहिदी। ते आरती होरें गी बी थोह्ड़ा जेहा एह् डर लगदा होना कि कोई कम्म रेही निं जा, कैसा मसूस होंदा होना? ओह् ते मसूस होंदा, क्योंकि उं'दी बराबरी ते नेईं कोई करी सकदा, अ'ऊं ते करी निं सकनी ऐ, क्योंकि ओह् किश होर स्हाबै तरीके कन्नै चलदे। ओह् इ'यै सोचदे, ओह् हर समें मिगी, हमेशा मेरे कन्नै कन्नै, जि'यां कोई होंदा ना कि कन्नै बिल्कुल पुश करदा रौंह्दा कि एह् तूं ठीक करा नी, एह् गलत करा नी, हमेशा मेरा साथ ही दिंदे रौंह्दे। कोई बी चीज होऐ, कोई कम्म करना होऐ, किश करना होऐ, उं'दा 24 घैंटे मेरे कन्नै योगदान होंदा। क्या बात है। ते हून अस स्वागत करने आं तुं'दे सौह्रा साहब दा, क्योंकि सब तो बड्डा जेह्ड़ा में उं'दा इक ऐसा कर्तव्य दिक्खे दा ऐ कि उ'नें अपनी पंचायत दे हर शख्स गी जेह्ड़ा ऐ ओह् सर्वोपरि रक्खियै अपनी सरपंची दौरान होऐ ते जां अपनी समाज सेवा दे कन्नै होऐ, सर्वोपरि रक्खियै अपना कार्य कीते दा हमेशा। और अज्ज मांड ईस्ट दे बिच अस दिक्खने आं कि हर जगह दे उप्पर उं'दे कराए दे जेह्ड़े डेवलपमेंट ऐ ओह्दे निशान लभदे न। हर मोड़े दे बिच जेह्ड़ी ऐ उं'दी डेवलपमेंट दे करवाए दे निशान लभदे न और उं'दे गै दस्से दे रस्ते दे उप्पर बराबर बखूबी चला करदियां न आरती शर्मा होर। ते अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं तुं'दे सौह्रा साहब श्री मनसा राम जी दा। और अस उं'दे कोला दा इ'यै आशा करने आं कि आरती शर्मा हुंदे उप्पर अपना आशीर्वाद जेह्ड़ा ऐ इस्सै तरीके दे कन्नै बनाई रक्खन और इ'नेंगी प्रोत्साहित करदे रौह्न, क्योंकि धियें दा अग्गें बधना जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा जरूरी ऐ, मता लाजमी ऐ आरती जी। ते तुं'दे उप्पर एड्डा बड्डा हत्थ ऐ ते अस ते समझी सकने कि तुस कुसै बी कम्म गी करने दे बिच कदें बी तुसेंगी कोई परेशानी निं आई सकदी। ते तुं'दे बदौलत अज्ज केईं लोकें दा जेह्ड़ा ऐ ओह् भला होई सकदा, केईं लोकें दियां मुश्कलां जेह्ड़ियां दूर होई सकदियां न। खासकर में गल्ल करगा ते धियें दी। आरती जी, अज्ज तुस सरपंच पद दे उप्पर ओ। हां जी। अज्ज तुस सरपंच पद दे उप्पर अपना कार्य करा करदियां, बेहतरीन कम्म करा करदियां। जिसलै सरपंची दी इलैक्शन आई जां सरपंची दी इलैक्शन कंटेस्ट करने गितै तुसेंगी तुं'दे परिवार ने आखेआ जां पूरी पंचायत ने आखेआ, क्योंकि इक परिवार दे उप्पर मुनहसर निं होंदी एह् इलैक्शन, कि तुं'दा परिवार तुसेंगी आखदा हा ते तुस इलैक्शन दे बिच खड़ोई जंदे ते जित्तना जेह्ड़ा हा ओह् मुश्कल के ओह् असंभव होंदा। एह् ते इक फैसला पूरी पंचायत दा होंदा। जिसलै तुसेंगी पूरी पंचायत ने आखेआ कि आरती जी, तुसें सरपंची दी इलैक्शन जेह्ड़ी ऐ ओह् कंटेस्ट करनी, क्या मसूस होआ हा उसलै? क्या कोई डर ऐ हा? डर ते है ही ऐ, क्योंकि पैह्ली बार इक सारें गी फेस करना जां ओह् करना, ते ओह् डर ते होंदा मनै च। ते अगर जेह्की बी जिन्नी मेरे पंचायत मांड ईस्ट दे लोक दिक्खा दे होगे ते उं'दी बदौलत गै ते अज्ज अ'ऊं बैठी दी आं इद्धर। उं'दा आशीर्वाद ऐ, उ'नें सपोर्ट कीते दा मिगी। ते स्पैशली उ'नें बी, उं'दा बी अ'ऊं धन्यवाद करगी इस पेज दे माध्यम च। ते कन्नै ते आखदे ना, पैह्ले इक सपोर्ट जरूरी होंदी घरै आह्लें दी। घरै आह्ले तैह्लूं असेंगी आखगे ते अस अग्गें बढ़ी सकने। फ्ही ओह् अपने आप ओह् जेह्के साढ़े जिन्नी बी पंचायत मांड ईस्ट दी जनता ते उ'नें ते सपोर्ट कीती मिगी। उ'नें किश ना किश, मेरे पापा जी हुंदे टाइम उप्पर दिक्खेआ होना, आखदे नी, एह् इंसान दा, एह् इंसान अहमियत निं इन्ना रखदा, ओह् एह् रखदा कि उ'नें कम्म केह् कीते दे न। क्या बात है, क्या बात है। कम्म गी दिक्खियै वोट दिंदे लोक, एह् निं कि उसी इंसान गी दिक्खियै दिंदे कि एह् इंसान ठीक ऐ जां घरै दा परिवार ठीक ऐ। ओह् जि'यां हून अस अपनी पंचायत च कोई कम्म करा ने न, ते उ'नें लोकें बी इक आशा कि भाई नेईं, कोई ना कोई साढ़ी बी कोई सुनवाई होग। बिल्कुल। ते उं'दी बदौलत गै ते अ'ऊं इद्धर बैठी दी आं ते उं'दा कम्म करगी, ते अगर में उं'दा कम्म बी निं करी सकङ ते फ्ही मेरा बौह्ना इस कुर्सी उप्पर ठीक निं ऐ। क्या बात है। आखदे नी कि मैं आखगा कि मंजिलें उनको मिलती हैं जिनके जज्बे में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होते हों तो तभी उड़ान होती है। ते तुं'दे जेहियां धियां जेह्ड़ियां ना, अज्ज मैं आखना कि देश दे लेई इक गर्व दा सबब न। आरती जी, इस्सै विशे दे उप्पर इक गल्ल करी लैती जा तुं'दे कन्नै, पैह्ले अगला सवाल करने थमां कि आरती जी, अस दिखदे हे कि धियें गी जेह्ड़ा हा ना, परिवार बड़ा पिच्छे रखदा हा। अज्ज ते चलो धियां हर खेतर दे बिच अग्गें आनियै अपना जेह्ड़ा कर्तव्य नभाऽ करदियां न, अपने आप गी साबत करा करदियां न, लेकिन बड़ी गल्लें दे बिच अज्ज बी अस कुछ जेह्ड़े पिछड़े इलाके न, उत्थै दिक्खने कि धियें गी बाह्र निं कड्ढेआ जंदा, धियें दी पढ़ाई दे उप्पर रोकथाम लाई दित्ती जंदी। और धियें गी जेह्ड़ा ऐ, निक्की उमरी दे बिच गै कोशिश एह् होंदी कि हां भाई, कि भाई, धी जेह्ड़ी ऐ, बगाना धन ऐ, इसी किसी ज्यादा पढ़ाना। ऐसी मानसिकता दे लेई तुस केह् आखना चांह्दे ओ? क्योंकि इसलै साढ़े मते सारे दर्शक जेह्ड़े न, इसलै साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न कि धियें दा अग्गें बधना देश दे लेई बड़ा लाजमी ऐ। एह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इस दे उप्पर मंथन करना चांह्दा ऐ और तुं'दे राहें जेह्ड़ा इक नमां सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् प्रदेश गी देना चांह्दा ऐ, देश गी देना चांह्दा ऐ, क्योंकि पिछड़े इलाकें दे बिच अज्ज बी अस दिक्खने कि धियें गी पिच्छे रक्खेआ जंदा ऐ। तुं'दे जेहियां धियां जेह्ड़ियां न, ओह् जन जागृति आह्नी सकदियां न। तुस केह् आखना चांह्दे ओ सारे दर्शकें गी? भैया, अ'ऊं ते इ'यै आखना चाह्न्नी कि धियां दो घरें दियां धियां होंदियां, कुड़ियां। कुड़ियें गी लोक पता निं की आखदे कि मुड़ा जरूरी होंदा, कुड़ी नेईं होनी। कुड़ियां दो घरें गी तारदियां न। ओह् इक ते प्योकियें आह्ले पासै दा ते इक सौह्रियें आह्ले पासै दा, दो घरें गी चलांदियां न ओह्। ते धियां अज्ज दे जेह्का दौर चला दा ऐ, अज्ज दे दौर उप्पर मिगी लगदा धियां गै ज्यादा लोक उ'नेंगी लाइक करा दे न, धियें गी, मुड़ें गी नेईं करा दे। फ्ही बी कुसै दे अज्ज नेहा निं ऐ कि पराना जमाना, जेह्का पराने जमाने च बी अस बी ते पंज धियां न। अस बी पंज धियां न। साढ़े जेह्के पिता होर, उ'नें कदें ऐसी मैली भुल्लां निं कीती, आखदे उ'नेंगी डोगरी वर्ड आखदे कि भाई कोई ऐसा बुरे तरीके नै निं दिक्खेआ कि मेरे घर की पंज कुड़ियां होइयां, मुड़ा की निं होआ। ते मिगी लगदा ऐसी सोच लेइयै, ऐसी सोच है निं ऐ इस जमाने च। ते कोई बी, कोई पिछड़े कोई ऐसे इलाके हैन, उं'दे च बी अगर एह् सोच ऐ, ते में इ'यै संदेश देना चाह्गी कि कुड़ियें ते मुड़ें च कोई फर्क निं ऐ, कुड़ियां हमेशा मुड़ें कशा अग्गें ही हैन। एह् निं ऐ कि मुड़े बी अग्गें निं हैन, मुड़े बी अग्गें न। अज्ज आरती जी, अस जिसलै दिक्खने आं कि दिक्खो, सरकार दी तरफ दा बड़े सारे प्रोग्राम जेह्ड़े न, ओह् चलाए जा करदे और तुस लोक उ'नेंगी करवा करदे ओ, ग्रां ग्रां दे बिच जन जागृति आह्ना करदे ओ कि बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी गै देश दा जेह्ड़ा ऐ भविष्य ऐ। बेटी दे राहें अज्ज तुस दिक्खो कि साढ़े देश दियां जेह्ड़ियां धियां न, ओह् पायलट बी हैन, रेलां बी चला करदियां, साइंटिस्ट बी हैन, एजुकेशनिस्ट बी हैन, देश दा भविष्य अग्गें बधा करदियां न। और तुसें क्या बेहतरीन सनेहा ओह्दे लेई दित्ता कि धियें दा एह् सोचना कि धी बगाना धन ऐ, एह् इक बड़ी अधूरी मानसिकता ऐ। हां जी। एह् समाज दे बिच बड़ी अधूरी मानसिकता ऐ, बड़े हद्द तक दा। एह्दे उप्पर में आखगा कि रोक लग्गी बी गेई ऐ और लोकें दे बिच इक नमीं चेतना बी आई ऐ। लेकिन अज्ज बी अगर कुसै दे बिच ऐसी सोच ऐ ते उ'नें एह् नेही धियें गी दिक्खना चाहिदा। एह् नेहियां धियां दिक्खनियां चाहिदियां कि जेह्ड़ियां अपने प्योके घर दा बी सिर उच्चा करा करदियां और सौह्रे घर दा बी सिर उच्चा करा करदियां और अपने बलबूते दे उप्पर, अपनी सोच दे कन्नै, अपने मगज दे कन्नै, अपने दमाग दे कन्नै इक बेहतरीन समाज सेवा करा करदियां। सरपंच दा पद कोई, में आखगा कि आसान कार्य नेईं ऐ। आरती जी, अस सोची सकने आं, अज्ज जिसलै दिक्खने ना, सरपंचें गी दिक्खने आं कि हर आदमी बड़ी तवक्को करियै, केह् आखदे, सरपंच दे कोल जंदा ऐ कि मेरा फलाना कम्म ऐ, मेरा फलाना कम्म ऐ। और सरपंच जेह्ड़ा ऐ, उ'नें कम्में गी करने दे लेई अपने आप गी सक्षम करदा ऐ। केईं बारी ऐसा बी होंदा ऐ, ओह् संभव कम्म नेईं होंदा, ओह् मुश्कल कम्म होंदा, लेकिन सरपंच दे, में, जुबान दे उप्पर ना नेईं होंदी। तुस किस तरीके दे कन्नै लोकें दे कन्नै, दिक्खो, में मते बारी दिक्खना कि तुं'दी पंचायत दे बिच, इक बड़ी बड्डी पंचायत ऐ तुं'दी, बड़ी बड्डी पंचायत ऐ और नैशनल हाईवे दे कंढे दे उप्पर पंचायत ऐ, ते लोकें दे कन्नै किस तरीके दे कन्नै तुस जेह्ड़ा ऐ मेल मलाप करदे ओ? ओह्दे लेई कोई मीटिंग्स करनियां पौंदियां जां केह् आखदे, लोकें दे परिवार दे बिच जाइयै कोई जेह्ड़ी ऐ उं'दे कन्नै मुलाकात करियै उं'दे दुख दर्द सांझे करने दा तुसेंगी मौका मिलदा ऐ, किस तरीके दे कन्नै करदे ओ तुस? साढ़े कोल ते अस जि'यां साढ़ी इक मंथली मीटिंग होंदी जी। ते जां फ्ही इक महिला दी मीटिंग होंदी, अस कट्ठियां होंदियां लेडीज सारियां, उ'नें इक ग्रुप वाइज बनाइयै, ज्यादा मैक्सिमम लेडीज दी गै ज्यादा होंदी साढ़ी, ते उ'नेंगी सद्दना, कोई बी उं'दी कोई प्रॉब्लम होऐ, अगर ओह् नेईं बी पुज्जी सकन मेरे कोल, जी। शायद में बी उं'दे कोल जाइयै उं'दा कम्म जेह्का मेरे कोला बनोग, ते जेह्का नेईं बी बनोग, पूरी कोशिश करनी कि उसी कम्मै गी करना। एह् निं ऐ, पिच्छे बी, जदूं हून एह्दे बच्चें दे फार्म भरोए हे, इं'दे जिं'दियां भर्थियां होआ दियां हां। जी, अग्निवीर। ते हां, अग्निवीर आह्लियां। ते इन्ने बच्चे टाइम टू टाइम, कोई 8 बजे आवा दा, कोई 9 बजे आवा दा, कोई 10 बजे आवा दा, कि में इ'यै चांह्दी ही कि इं'दा कम्म निं रुकना चाहिदा मेरे बजह कन्नै, कि में कुतै जाना, में इं'दे बच्चें दा लेट होआ दा। ते उं'दे 15-20 दिनें दे अंदर अ'ऊं ऐसी बिजी ही कि में अपने आप गी इन्ना बिजी कीते दा कि इं'दे बच्चें दा कम्म निं रुकना चाहिदा। क्या बात है, क्या बात। ते मेरे बी छोटे बच्चे न, ओह् बी छोटे छोटे बच्चे न, शायद उ'नेंगी अ'ऊं इन्ना टाइम नेईं देई सकनी जिन्ना टाइम अ'ऊं ज्यादातर बाह्र रौह्नी होन्नी। ते इ'यै कोशिश करङ कि अगर कोई मेरे कोल अपनी कोई उम्मीद लेइयै आवा दा, कोई लेइयै आवा दा कि मेरा कम्म बनना चाहिदा, ते अगर उसी निराशा थ्होऐ ते ओह् फ्ही मेरे नेईं ठीक लग्गना चाहिदा, उसी निराशा निं होनी चाहिदी मेरे कोला। क्या बात है। तो दिक्खो किन्ना जज्बा ऐ अपनी समाज सेवा दे प्रति, अपनी सरपंची दा जेह्ड़ा कर्तव्य ऐ ईमानदारी दे कन्नै नभाने दा जज्बा जेह्ड़ा ऐ। उ'नें, तुसें सनाया ऐ, क्योंकि जेह्ड़ी एह् गल्ल ऐ असें बी पिछले दिनें दिक्खी कि पंचायत दे बिच जिसलै एह् अग्निवीर दे फार्म भरोन लगे ते में आखगा कि इक होड़ लग्गी दी ही बच्चें दी, और बच्चें दे अंदर इक जनून हा कि असें भर्थी दिक्खनी ऐ, और सरपंच जेह्ड़ा हा उ'नें बच्चें दी निशानदेही करियै उ'नेंगी अग्गें भेजा करदे हे। और खासकर इक धी अगर सरपंच होऐ, इक लेडीज, इक महिला अगर सरपंच होऐ, ते ओह्दे आस्तै परिवार गी बी दिक्खना, परिवार दे बिच जेह्ड़ा कोई बाह्र दा आवा करदे न उम्मीद करियै, ते उ'नेंगी बी निराश नहीं करना। क्या मुश्कल औंदी कदी परिवार? दिक्खो, अज्ज तुं'दा अपना परिवार ऐ, अपने बच्चे न। में आखगा कि जेह्ड़े साढ़े मेल सरपंच न, उं'दे आस्तै इन्नी मुश्कल दिक्कत नहीं होग, लेकिन महिला सरपंचें आस्तै कुछ मुश्कल, क्योंकि उ'नें परिवार दी बड़ी जिम्मेवारी होंदी ऐ, अपने घर दे अंदर रुट्टी बनाना, ये वो, कोई एड्डी बड्डी सरकार दी तरफ दा कोई सरपंचें गी फैसिलिटी नहीं थ्होई दी ऐ, एड्डी सुविधा नहीं थ्होई दी ऐ कि उं'दे घरै दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् करी दित्ता जा। घरै दा कम्म बी करना और सरपंची बी करनी, क्या एह्दे च दिक्कत औंदी ऐ? दिक्कत ते आंदी, अगर असें ठाने दा होऐ कि अज्ज असें एह् कम्म करना, जी। ते एह्दा एह् ऐ कि जल्दी उट्ठो, जल्दी उट्ठियै अपना कम्म खत्म करो। अग्गें असें दिक्खना कि बच्चे बी भेजने न, उ'ऐ टाइम ऐसा शेड्यूल बनाओ। बाकी दे पेरेंट्स दी असेंगी सपोर्ट ही सपोर्ट ऐ, क्योंकि ओह् असेंगी आखदे, "पैह्लें तुस अपना कम्म करो, फ्ही तुस साढ़ा कम्म करो।" क्या बात। एह् निं ऐ, मी ते सपोर्ट ऐ उं'दी, बिल्कुल सपोर्ट ऐ उं'दी। ते एह् अगर में पता कि अज्ज मीटिंग ऐ, मेरे कुतै जाना, में दो तिन्न जगह जाना, में अपने बच्चें गी स्कूल बी भेजना, उ'नेंगी लैना बी ऐ, ते सवेरे अ'ऊं 5 बजे उट्ठनी होन्नी संदीप जी। क्या सवेरे 5 बजे उट्ठनी होन्नी ते शामीं अ'ऊं 10-11 बजे सौन्नी होन्नी। क्या बात। ते दिनें च कोई रैस्ट निं ऐ, कोई किश निं ऐ। ते इ'यै ऐ कि अगर कोई कम्म करने दा अगर जज्बा होऐ ते उसी करियै ही छोड़ना। एह् निं कि में हून लेट होई दी, एह् ऐ कि हून करना निं, कल करगे। कल दा नाम काल ऐ, जेह्का कम्म ऐ ओह् एज प्रेजेंट ही ऐ। क्या बात ऐ। दिक्खो, एह् साढ़ा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ ना, इस कार्यक्रम दा नांऽ गै इक सनेहा ऐ। एह्दे बिच तुसें क्या बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् युवा पीढ़ी गी दित्ता ऐ कि अगर असें मनै दे बिच सोच होऐ कि असें फलाना कम्म करना ऐ, ते फिर उद्यमी बनना बड़ा जरूरी ऐ। अज्ज आरती शर्मा होरें दस्सेआ कि मेरे उप्पर इक जिम्मेवारी ऐ, और जिम्मेवारी ओह् परिवार दी जिम्मेवारी कोला दा बी उप्पर जिम्मेवारी ऐ, ओह् समाज दी जिम्मेवारी ऐ। ओह्दे गल्ला दा असेंगी परिवार गी बी समां देना, लेकिन परिवार गी भुल्लना बी पौंदा केईं बारी। परिवार गी भुल्लियै बी, लेकिन अपने परिवार दी जिम्मेवारी गी बी नभाना कन्नै कन्नै। ओह्दे लेई जित्थै अस, केह् आखदे, थोह्ड़ा जेहा चिरें उट्ठना ऐ जेह्ड़ा, अपने आप गी थोह्ड़ी नेही परेशानी देचै अस, सवेला उट्ठियै उद्यमी बनियै अगर कम्म करने दी सोच होऐ ते अस सारे कम्म जेह्ड़े ऐ उ'नेंगी बेहतरीन तरीके दे कन्नै करी सकने आं और करियै दस्सा करदियां न इसलै आरती शर्मा जी। एह्दे लेई अस तुसेंगी मती मती मुबारक दिन्ने आं। और आरती जी, असें तुंदी पंचायत दियां मतियां सारियां जेह्ड़ियां तुंदियां उपलब्धियां न, ओह् बी दिक्खियां न। पिछले दिनें अस दिक्खा करने आं कि तुसें युवा वर्ग गी जेह्ड़ा ऐ प्रोत्साहित कीता। अज्ज दिक्खो कि युवा वर्ग जेह्का ऐ ओह् नशे आह्ले पासै गी मता सारा दौड़ा करदा। अस दिक्खने आं कि युवा वर्ग जेह्ड़ा ऐ ओह् रोजगार दे साधन नेईं होने दी वजह दे कन्नै, क्योंकि हर इक गी रोजगार नेईं मिला करदा, लेकिन पढ़ा लिखा युवा जेह्ड़ा ऐ साढ़ा, ओह् रोजगार नेईं मिलने दी वजह दे कन्नै, केह् आखदे, फ्रस्ट्रेट होई जंदा, परेशानी लेई लैंदा, अपने दमाग दे उप्पर बर्डन लेई लैंदा और नशे आह्ले पासै गी चली पौंदा। लेकिन में दिक्खेआ कि तुंदी पंचायत दे बिच तुस केईं किस्म दियां युवा वर्ग दे लेई जेह्ड़ियां न स्पोर्ट्स एक्टिविटीज करवांदे, खेल कूद दे तुसें साधन रक्खे दे। में दिक्खेआ कि तुसें मतियां सारियां प्रतियोगितां करवाइयां। एह् सोच कुद्धर दा तुंदे दमाग च कि'यां आई? एह् सोच ते इ'यै आई क्योंकि आए दिन बच्चे बी थोह्ड़े फ्रस्ट्रेट होई जंदे कि दिखदे कि बड़े पढ़े दे न, उं'दे कोल कोई टाइम निं होंदा। शामीं बेल्लै बच्चे तैह्लूं कट्ठे होंदे, लगी पौंदे गलत साइड लेना जां कुतै कट्ठे होई जान चार पंज। साढ़ी इ'यै सोच बनदी कि अगर बच्चें गी अगर इक साइड लाना होऐ, एह्दे कोला इक नशा मुक्त बनगे बच्चे, क्योंकि उं'दे आस्तै जैदातर इक खेलने आस्तै जैदा इ'नेंगी टाइम देओ। इं'दे आस्तै असें इक निक्के निक्के टूर्नामेंट बी कराए, वालीबाल दा टूर्नामेंट कराया, जी। क्रिकेट दा टूर्नामेंट कराया। हून बी इक साढ़ी प्ले ग्राउंड बनी दी ऐ, त्यार होने आह्ली ऐ, होई गै चुकी दी ऐ, थोह्ड़े टाइम च होई जानी ओह्। ते अस इ'यै चाह्न्ने आं कि जिन्ने बी साढ़े बच्चे हैन ग्रां दे, ग्रां दे केह्, पूरे देश दे गै बच्चे हैन जां डिस्ट्रिक्ट दे बच्चे न, उ'नें हमेशा खेलने आस्तै जैदा जरूर टाइम देना चाहिदा। कोई बी अगर बच्चा बड़ा पढ़े दा ऐ ते ओह् टाइम टू पार्ट टाइम किश बी, कोई बी अपना आस्तै कम्म करी सकदा, जां कंपनी च कोई जाब लेई सकदा, प्राइवेट कम्म करी सकदा। अगर ओह् बच्चे करने जां इक जज्बा रक्खन ते करी सकदे ओह् बच्चे। जी। उ'नें हमेशा इक गाइडेंस देनी बड़ी जरूरी ऐ। ते अस इ'यै चाह्न्ने कि अस जिन्ने बी साढ़े बच्चे न ग्रां दे, अस उ'नें कोला कि टाइम देचै उ'नेंगी, उं'दे आस्तै कोई खेलने आस्तै कोई बंदोबस्त कीता जाए जां किश बी करो होऐ, क्योंकि पंचायतें गी किट्टां, स्पोर्ट्स किट्टां थ्होई दियां होंदियां, ओह् अग्गें जि'यां हून बनाई लैन, ओह् माइंड बनाई लैन, भाई इक वार्ड गी अज्ज देनी, इक वार्ड गी कल देनी। जी। ते मिगी लगदा निं ऐ कि बच्चे अपनी उस जगह चा हटियै ते ओह् खेलने च गै ज्यादा ध्यान देन। बिल्कुल, क्या बात ऐ आरती जी। असें तुंदा एह् कार्य जेह्ड़ा ऐ ना, इसी बड़ा, में आखगा कि गौर कन्नै दिक्खेआ, और इ'यै उपलब्धियां तुंदियां हियां जेह्ड़ियां असेंगी मजबूर करा करदियां कि अस तुंदे कन्नै गल्ल कत्थ करचै। कि अस दिक्खने आं कि नैशनल हाईवे दे उप्पर मते बारी अस लंघने आं ना उत्त पासेआ, तुं'दे कीते दे कार्य असेंगी लभदे न। तुं'दे बनाए दे असें वॉलीबॉल दे कोर्ट दिक्खे, तुं'दे बनाए दे असें बैडमिंटन कोर्ट दिक्खे, और मते बारी अस दिक्खने आं, सोशल मीडिया अजकल बड़ा मजबूत ऐ, ओह्दे माध्यम कन्नै बी दिक्खने आं कि आरती शर्मा निरंतर चला करदियां और निरंतर बच्चें गी जेह्ड़ा ऐ इक खेल कूद आह्ले पासै गी उ'नेंगी डाइवर्ट करा करदियां, उं'दा मनोबल बधा करदियां। ते एह् चीज दे लेई बी अस सारें गी आखना चाह्न्ने आं, युवा पीढ़ी दे लेई खासकर, कि पढ़ाई साढ़े जीवन गी सिर्फ और सिर्फ नौकरी दे लेई गै नेईं रखदी ऐ कि असेंगी नौकरी मिलनी ऐ। पढ़ाई साढ़े जीवन गी संवारदी ऐ, साढ़े जीवन दा इक बेहतरीन प्रदर्शन जेह्ड़ा ऐ ओह् समाज दे बिच करदी ऐ, साढ़े अंदर संस्कार भरदी ऐ। ते अस एह् सोची लैचै कि अस पढ़ी गे आं और पढ़ियै असेंगी नौकरी नेईं मिली ऐ और अस फ्रस्ट्रेशन नेईं लैचै। असें ऐसी ऐसी शख्सियतें कोला दा जेह्ड़ा ऐ ओह् इक नमीं नमीं प्रतिभा जेह्ड़ी ऐ ओह् हासिल करनी चाहिदी। अज्ज खेल कूद दा बड़ा बड्डा आधार ऐ। खेल कूद दे कन्नै अस अपने जीवन गी जेह्ड़ा ऐ मजबूत करी सकने आं, जेह्दे कन्नै अस फिजिकली बी मजबूत होने आं और मैंटली बी अस जेह्ड़ा ऐ मजबूत होने आं और केईं किस्म दी फ्रस्ट्रेशन जेह्ड़ियां न ओह् साढ़े दमाग चा निकलदियां न। अपने परिवार हित दे बिच, अपने देश हित दे बिच अस जागरूक होई सकने आं ऐसी शख्सियतें दे मार्गदर्शन दे कन्नै। ते आरती जी, ऐसे कार्य दे लेई तुं'दा मता मता धन्नवाद ऐ और अस आशा करने आं कि तुस इस्सै तरीके दे कन्नै अपना कार्य जेह्ड़ा ऐ उसी नभांदे रवो और युवा वर्ग दे बिच इक नमीं सोच, नमीं चेतना, नमीं जागृति जेह्ड़ी ऐ ओह् लेआंदे रवो। ते आरती जी, मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् आई चुके दे न इसलै तुं'दा कार्यक्रम, कुछ दर्शक तुं'दी अपनी पंचायत दे और कुछ डुग्गर प्रदेश दे इसलै साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। और मैं सनाई देआं कि देश थमां दा बी मते सारे, पूरे भारत वर्ष थमां दा साढ़े दर्शक इस कार्यक्रम गी दिखदे न। कुछ ते इस कार्यक्रम गी लाइव इसलै गै दिक्खा करदे न और कुछ ने इस कार्यक्रम गी खत्म होने दे बाद दिक्खना ऐ। ते मैं चाहगा कि अगर तुस इजाजत देओ ते कमेंट पढ़ियै अस उं'दा जेह्ड़ा स्वागत करी लैचै। आरती जी, मते सारे कमेंट जेह्ड़े न इसलै आए दे न। सारे कोला पैह्ले अस स्वागत करगे अमित बड़ियाल साहब दा। अमित बड़ियाल साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, और मजबूत स्तंभ बने साढ़े इस कार्यक्रम दे। ते मैं, अमित जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अजय सिंह साहब, अजय सिंह साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न और लिखा करदे न, "वेरी गुड, क्या बेहतरीन तरीके दी गल्ल कत्थ करा करदे न और सल्यूट करा करदे न तुं'दे जज्बे गी।" अजय सिंह साहब जी दा भी अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। लिखा करदे न, "हमारे सरपंच", जेह्ड़े हैन, तुं'दे गै कोई पंचायत दे जेह्ड़े एह् बसनीक न अजय सिंह होर, ते एह्दे कन्नै गै विजय कुमार साहब, विजय कुमार साहब साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, मजबूत स्तंभ न साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदे न। लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" मता मता स्वागत ऐ सरपंच जी तुं'दा। ते मैं विजय कुमार साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और मैं तुसें सनाई देआं कि इक बेहतरीन मां बोली डोगरी दे सेवक ने और डुग्गर प्रदेश दे बिच मता सारा नां जेह्ड़ा ऐ इ'नें अपनी गायकी दी बदौलत जेह्ड़ा ऐ कमाए दा ऐ और एह् कुद्द थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। माधवी खजूरिया जी, माधवी खजूरिया जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "गुड सरपंच।" क्या बेहतरीन सरपंची करियै अपने आप गी जेह्ड़ा ऐ सिद्ध कीते दा ऐ आरती होरें, एह् लिखा करदियां न माधवी जी। ते माधवी जी, तुं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। साक्षी देवी जी, साक्षी देवी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "वैल डन मैडम जी, ऑल the best." और तुं'दे आगामी जीवन दे बिच बी इ'यै आशा करा करदियां न कि तुस इस्सै तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ महिला सशक्तिकरण दे लेई और युवा वर्ग दे लेई अपना बेहतरीन कम्म करियै देश हित दे बिच अपना कर्तव्य नभांदियां रौह्गियां। साक्षी देवी जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अजय सिंह साहब परतियै स्वागत करा करदे न, लिखा करदे न सीन ठकरां, ते आखा करदे न कि सीन ठकरां दे बारे च बी थोह्ड़ा जेहा बोलेओ, क्योंकि मिगी लगदा ऐ कि सीन ठकरां दे बसनीक न। मता मता स्वागत ऐ सारे सीन ठकरां दे जिन्ने बी दर्शक साढ़े दिक्खा करदे न। और मैं आखगा कि इक ऐसी धी जिसने दोनें पंचायतें दे बिच इक बेहतरीन रुतबा जेह्ड़ा ऐ ओह् अपना दस्सियै, अपनी समाज सेवा करियै अपने आप गी सिद्ध कीते दा ऐ, ओह् बैठी दियां न साढ़े कन्नै आरती देवी जी। अजय सिंह जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। केवल कृष्ण जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस, बहुत मजा आवा करदा ऐ और इस्सै तरीके दियां शख्सियतां जेह्ड़ियां न, ओह् पेज दे उप्पर आनियां चाहिदियां न, जिंदी बदौलत नमीं चेतना जेह्ड़ी ऐ, ओह् आई सकै। ते केवल कृष्ण जी दा बी अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। सुशील सिंह जी, सुशील सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, साढ़ी भारतीय सेना दे बिच इसलै कार्यरत न और देश हित दे बिच अपनी बेहतरीन प्रतिभा दा प्रदर्शन करा करदे न, लिखा करदे न, "जय हिंद सरपंच जी।" ते तुसें गी जय हिंद आखियै संबोधित करा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न। ते मैं सुशील सिंह जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। धर्मवीर सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस जी, मता मता स्वागत ऐ।" मैं धर्मवीर सिंह जी दा बी मता मता स्वागत करना। विक्रम शर्मा, विक्रम शर्मा साढ़े, मैं आखगा कि डुग्गर प्रदेश दा इक बेहतरीन कोहिनूर और अपनी मां बोली गी सर्वोपरि रखियै अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच मता सारा नांऽ कमाए दा इ'नें अपनी गायकी दी बदौलत। लिखा करदे न, "वेरी नाइस, मता मता स्वागत ऐ सरपंच जी दा, जय श्री राम जी।" ते तुंदा स्वागत करा करदे न विक्रम शर्मा साहब। अजय सिंह साहब परतियै कमेंट करियै लिखा करदे न, "गुड, मतियां मतियां मुबारकां, मती मती बधाई और मता मता स्वागत।" शशि सदोत्रा जी, मेरे बड्डे भ्रा, और मैं तुसें सनाई दियां कि एह् बी तुंदे आह्ला लेखा समाज सेवक और काम्बल डंगा पंचायत दे सरपंच न। और हमेशा तुंदे आह्ला लेखा गै इंदी सोच ऐ, देश हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच, और हर इक दे दुख तकलीफ दे बिच एह् साथ दिंदे न और डुग्गर प्रदेश दे बिच अपनी समाज सेवा दी बदौलत मता सारा नांऽ कमाए दा ऐ शशि सदोत्रा साहब ने। ते मैं बड्डे भ्रा शशि सदोत्रा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुस हर आई दी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ मान बधांदे ओ अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै। सुमित खजूरिया जी, सुमित खजूरिया जी पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे चेयरमैन न और एह् सारे दा सारा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ इंदी गै बदौलत जेह्ड़ा ऐ अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच शेयर दे माध्यम दे कन्नै पुजदा ऐ। ते लिखा करदे न, "मोस्ट welcome ma'am, page मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी।" तुंदा स्वागत करा करदे न। ते मैं सुमित खजूरिया जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुनील खजूरिया जी, सुनील खजूरिया जी, और इंदी बी जेल्लै गल्ल कीती जाए, इक बड़े बड्डे समाज सेवक न, और मैं समझी सकना कि तुंदी गै पंचायत दे बसनीक न सुनील खजूरिया साहब, और मता सारा कम्म करा करदे न। एह् बी लोक हित दे बिच लिखा करदे न, "सो प्राउड, असेंगी बड़ा गर्व ऐ सरपंच आरती शर्मा हुंदे उप्पर," लिखा करदे न सुनील खजूरिया जी। ते मैं सुनील खजूरिया साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। विनोद सदोत्रा साहब लिखा करदे न, "गुड जॉब।" ते मता मता स्वागत ऐ विनोद जी तुंदा बी। साक्षी देवी जी परतियै लिखा करदियां न, "गुड जॉब, मता मता स्वागत।" सतपाल शर्मा जी लिखा करदे न, "गुड जॉब, जय श्री राम।" मता मता स्वागत ऐ सतपाल शर्मा जी दा बी। केवल कुमार जी, एह् तुंदे, मैं आखगा कि केवल कुमार होर सीन ठक्करां दे बसनीक न। लिखा करदे न, "Keep up the good work, बहुत बढ़िया संदीप जी एंड welcome आरती सरपंच जी।" कि तुस मता मता अच्छा कम्म करा करदे ओ और तुंदा स्वागत करा करदे न केवल कुमार होर। ते मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् होर बी आए दे न, लेकिन मैं सारें कोला माफी चाहगा कि मैं जिंदे कमेंट नेईं पढ़ी सकेआ, और कोशिश करगा कि परतियै अगर समां मिलेआ 1-2 मिनट दा, ते मैं जरूर कमेंट पढ़ियै सारें दा स्वागत करगा। और जिनें कमेंट करियै आरती शर्मा जी दा स्वागत कीता ऐ, मैं चाहगा कि इस्सै तरीके दे कन्नै तुस जरूर शेयर बी करेओ इस कार्यक्रम गी, क्योंकि इंदे आखे दे अक्खर जेह्ड़े न ओह् हर घर जाने चाहिदे न और उंदा जेह्ड़ा ऐ लोकें दे बिच इक बेहतरीन बेहतरीन तरीके दे कन्नै प्रचार होना चाहिदा, जेह्दे कन्नै देश हित दे बिच इक नमीं चेतना आई सकै। तां आरती जी, तुसें दिक्खेआ कि किन्ने कमेंट दे माध्यम दे कन्नै अज्ज लोक जेह्ड़े न पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर तुसें गी सुना करदे न और तुंदे इ'नें अक्खरें दा जेह्ड़ा ऐ इक बेहतरीन तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ स्वागत करा करदे न। ते अगला सवाल तुंदे कन्नै आरती जी, तुसें सनाया कि समाज सेवा तुंदे परिवार दे बिच ऐ, लेकिन इक गुरु दा किरदार बड़ा बड्डा होंदा कि शिक्षक जेह्दे कोला दा जीवन गी इक नमीं राह, इक नमां रस्ता मिलदा ऐ। तुंदे जीवन दे बिच बी, क्योंकि तुसें पैह्ली क्लास जेह्ड़ी ऐ कमल अकैडमी थमां दा शुरू कीती, विवेक निकेतन दिक्खेआ, और ओह्दे बाद तुसें केह् आखदे अपना हायर सकैंडरी दिक्खेआ, ओह्दे बाद तुसें वुमन कालेज बी दिक्खेआ, ओह्दे बाद तुसें सौह्रा घर बी दिक्खेआ। तुसें गी इस जगह दे उप्पर इक ऐसा गुरु मिलेआ होना जिसने तुंदे जीवन गी जेह्ड़ा ऐ इक नमीं दिशा दित्ती, जेह्दे कन्नै अज्ज तुस मसूस करदे ओ कि मैं जो बी करा करनी आं, एह्दे बिच अगर इं'दा आशीर्वाद नेहा होंदा ते में इस कम्म गी करने दे बिच कदें सफल नेईं होई सकदी। ऐसी कोई शख्सियत जेह्ड़ी ऐ, उं'दा नांऽ तुसें सारे दर्शकें गी जरूर सनाना। गुरु ते हमेशा इक मां प्यो ही होंदे न पैह्ले। क्या बात है। शिक्षक ते जेह्के ओह् ते दिंदे ही हैन, ओह् बी गुरु ही होंदे। अवा में चाह्ङ कि मेरे गुरु मेरियां भैनां हियां। क्या बात है। ओह् मिगी शिक्षा अच्छी गै दित्तियां हां ते शायद किश कोई ऐसे कम्म हे कि जे करा नी अ'ऊं, ते मेरे गुरु उ'ऐ भैनां न। हून इक दा नाम ते निं लेई सकनी, सारियां दा ही लेई सकनी अ'ऊं। ते आरती जी, तुसें सनाया कि तुंदियां जेह्ड़ियां तुंदे कोला चार भैनां बड्डियां न, हां जी। ते अगर ओह् इसलै साढ़ा एह् लाइव कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते में उ'नेंगी नमस्कार करना और उ'नेंगी सल्यूट करना कि तुंदी भैन दे अंदर ऐसे संस्कार, ऐसा जज्बा और पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ, उ'नें अपने गुरु दा जेह्ड़ा ऐ, ओह् इक तुसेंगी रिश्ता दित्ता ऐ और गुरु दा स्थान जेह्ड़ा तुसेंगी प्रदान कीता कि मेरे जीवन गी इक नमां दिशा, नमीं सोच देने आह्लियां जेह्ड़ियां न, ओह् मेरियां बड्डियां भैनां न। क्योंकि बड्डा भ्राऽ जां बड्डी भैन जेह्ड़ी ऐ ना, ओह् निक्के दे उप्पर इक बड़ा बड्डा असर जेह्ड़ा ऐ अपना छड्डदी ऐ। ते में समझी सकना कि तुस बी अपने अपने खेतरें दे बिच इक बेहतरीन समाज सेवा देइयै अपना कार्य करा करदियां होङन, क्योंकि तुंदा गै असर जेह्ड़ा ऐ, ओह् तुंदी निक्की भैन दे उप्पर ऐ। और तुसेंगी गर्व होना चाहिदा कि अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच इक बेहतरीन कम्म करियै अपना सरपंच दा किरदार जेह्ड़ा ऐ, बेहतर तरीके दे कन्नै नभाऽ करदियां न। आरती जी, मता मता सत्कार, मता मता स्वागत सारें दा। आरती जी, प्रभावित होने आह्ली शख्सियत, एह् ते गुरु दा किरदार तुसें अपनी भैनें गी दित्ता ऐ। ऐसी शख्सियत कि जेह्दे कोला तुस प्रभावित होई जाओ। ते में समझी सकना, में ते इस गल्ल गी बी समझी सकना और एह् सवाल बी साढ़ा बेमायना गै जाना ऐ, लेकिन फिर बी अस पुच्छना जेह्ड़ा ऐ जरूर चाह्न्ने आं कि अज्ज जेह्ड़ी तुस एह् समाज सेवा करा करदियां, कोह्दे कोला तुस प्रभावित होइयां, उंदी समाज सेवा गी दिक्खियै तुस प्रभावित होइयां और तुसें बी सोचेआ कि हून में इस्सै नक्शे कदम उप्पर चलना ऐ। जरूर साढ़े दर्शकें गी उंदा नांऽ सनाओ। प्रभावित परिवार च हमेशा सारे ही ऐ हे। जी। वो भी हून इक दा नाम ते लैना ही ऐ। मेरे पति होर ही हैन, इं'दे नक्शे कदम उप्पर चलने दा पूरा प्रयास करा नी अ'ऊं। क्या बात है। ते शीतल सेठ होर, मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि शीतल सेठ होर इक सरकारी मुलाजिम होने दे कन्नै कन्नै गै इक बड़े बड्डे जेह्ड़े न समाज सेवक न, जिनें अपनी पत्नी गी जेह्ड़ा ऐ पूर्णतया सैहयोग दित्ता। अज्ज जिन्ना बी एह् कार्य करा करदियां न, ओह्दे पिच्छे पूरे दा पूरा सैहयोग जेह्ड़ा ओह् शीतल सेठ हुंदा ऐ। और उ'नें दस्सेआ कि में उं'दे कोला दा प्रभावित होई ही कि अपनी इक नौकरी दे बावजूद बी ओह् कदें बी कुसै दी दुख तकलीफ गी दिक्खियै जेह्ड़ा ऐ मूंह निं मोड़दे हे। ओह् हमेशा दूए दी दुख तकलीफ दे बिच जाइयै साथ दिंदे हे, सैहयोग दिंदे हे। उं'दा प्रभाव इं'दे पर पेआ और उस्सै प्रभावशाली शख्सियत दी बदौलत अज्ज एह् बेहतरीन कम्म करने दे बिच सफल होआ करदियां न। एह्दे लेई शीतल सेठ हुंदा इक बारी फ्ही परतियै मता मता स्वागत, मता मता सत्कार। आरती जी, मता सारा समां होई गेआ गल्ल कत्थ करदे, क्योंकि एह् सारा कार्यक्रम जेह्ड़ा होंदा, 1 घैंटे दा कार्यक्रम होंदा। और लंबा होई गेआ। अस चाह्न्ने आं कि 1 घैंटे दे बिच अस इंसान, आई दी शख्सियत दा, आई दी हस्ती दा अस ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ा परिचय उसी खंगालचै और पता करचै, लेकिन अस जिन्ना बी करचै, अस सफल निं होई सकने, क्योंकि समां जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा घट्ट होंदा ऐ। और मन ते इ'यै करा करदा कि निरंतर एह् कार्यक्रम इस्सै तरीके दे कन्नै चलदा र'वै और अस तुं'दे बारे च होर ज्यादा जानने दा प्रयास करचै, लेकिन समें दा जेह्ड़ा ऐ, में आखगा कि आदर करना इंसान दे लेई बड़ा जरूरी होंदा ऐ। ते हून असें तुं'दे कन्नै दो तिन्न सवाल होर करने न, ओह्दे बाद असें सारे साढ़े दर्शक और डोगरी प्रेमियें कोला इजाजत लैनी ऐ। ते सारें कोला पैह्ले आरती जी, किन्ने वार्ड न तुं'दी अपनी मांड ईस्ट पंचायत दे? मेरी मांड ईस्ट पंचायत च वार्ड न नौ। नौ वार्ड न। आरती जी, अज्ज अस दिक्खने आं कि हर वार्ड दे बिच तुं'दा जेह्ड़ा ऐ सम्मान करवाए दा जेह्ड़ा ऐ ओह् डेवलपमेंट, हर वार्ड दे बिच तुसें बराबर दी डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ ओह् करवाई दी ऐ। ते अस दिक्खने आं कि सारे पंचीज बी तुसेंगी पूरे तरीके दे कन्नै सैहयोग करदे न। मते बारी असें तुं'दी पंचायत दी जेह्ड़ी ऐ होआ दी कार्रवाई, उसी बी दिक्खने दा मौका मिलेआ। और सारे ते उ'नें जेह्ड़ी तुस डेवलपमेंट करवा करदे ओ, एह्दे बिच खासे तौर दे उप्पर में आखगा कि अज्ज दे दौर दे बिच अस जिसलै महिलाएं दी गल्ल करचै ते महिला पंच तुंदियां किन्नियां न? मेरी महिला पंच चार न। चार महिला पंच न। ते में समझी सकना कि महिला पंच गी जेह्ड़ा ऐ अज्ज इक सशक्तिकरण मिलेआ ऐ, एह् सरकार द्वारा दित्ते दा इक बड़ा बड्डा कार्य ऐ, बड़ा बड्डा कार्य जेह्ड़ा ऐ, जेह्दे कन्नै अज्ज महिला जेह्ड़ियां न ओह् सशक्त होइयां न और महिलाएं दे लेई इक बेहतरीन कम्म कीता ऐ। तुस किस तरीके कन्नै आखदे ओ, सारे दर्शकें गी सनाना चांह्दे ओ कि जो महिलाएं गी एह् कार्यभार सौंपेआ ऐ? महिला ते अपना बड़ा अच्छा कम्म, योगदान देआ दियां ओह् हर इक अपनी वार्ड च, जां फ्ही कि कुतै बी निक्की मुट्टियां कोई असें इक ओह् बनाना होंदा, मीटिंग होऐ, उ'नें कट्ठियां होइयै कोई बी कम्म होऐ, जां कोई हून इ'यां पिच्छे गेदे असें इक अपनी पूरी पंचायत मांड दी जिन्नियां बी महिलां न, उं'दे आस्तै असें इक डोगरा हट क्या बात। बनाया। बनाया, एह् चला दा, ओह् कम्म चला दा, इक टैम्परेरी इक शैड बनाई दित्ते दा असें, इंदू मैडम जी ने पैसे सैंक्शन कराई दित्ते दे। ते ओह् साढ़े, असें मैडम होरें कन्नै गल्ल कीती ही कि साढ़ी जेह्कियां लेडीज न, अनएम्प्लॉय लेडीज न, ओह् कुछ करी निं सकदियां, उं'दे कोल सोर्स ऑफ इनकम निं ऐ कि ओह् इद्धरा उट्ठियै बाह्र जान कम्म करने गी। जी। ते उं'दे कोल घर बी ऐसे कोई सोर्स निं हैन, कोई ऐसी चीज उ'नेंगी कोई इत्थै प्रोवाइड कीती जाए कि इत्थै घर बेहियै गै ओह् कम्म खोह्ल्ली सकन। एह्दी बजह कन्नै असें मैडम ने, इंदू मैडम ने, जेह्की साढ़ी डीसी मैडम हियां पैह्लें, जी। हून लाइवलीहुड मिशन दी डायरैक्टर न ओह्, ते उ'नें असेंगी 35 लक्ख सैंक्शन कीता साढ़े डोगरा हट आस्तै। ओह् एह् कम्म चला दा, एह् स्टार्ट होई दा ओह्दा। ते उ'ऐ कि साढ़ी जेह्की जिन्नियां बी लेडीज न, ओह् उत्थै कम्म करी सकदियां। ओह्दे च में सारे दर्शकें तक एह् सनेहा पजाना चाहगा कि ओह्दे च केह्-केह् कम्म जेह्ड़े न, ओह् महिलाएं द्वारा कीते जाने न। उत्थै कम्म एह् न कि कोई बी, कोई महिलाएं अपने घर अचार पांदियां, जां कोई सलाई, बुनाई, कढ़ाई, आर्ट एंड क्राफ्ट, कोई बी चीज होई, उत्थै जाइयै उ'नें इक प्लेटफार्म दित्ता गेदा कि उत्थै जाइयै ओह् सेल करी सकन, बेची सकन। उत्थै बिच नेशनल हाईवे दा सैंटर प्वाइंट ऐ, सारा किश उत्थै, तिन्न चार पंचायतां टच होंदियां, कोई बी लेडीज आइयै उत्थै बेही सकदी। उत्थै उ'नें इक प्लेटफार्म थ्होए दा, ओह् जाइयै फ्री दा बौह्ना उ'नें, फ्री दा बौह्ना उ'नें, अपना जेह्का बी कोई सिस्टम होऐ, जिन्ना बी उं'दे कोल कोई पनीर आई आया अज्ज दा, जि'यां कोई इं'दे सब्जी लग्गा दी, कोई बी जेह्की उं'दी मतलब लोकल जेह्की वेजिटेबल होंदी, फ्रूट होंदा, ओह् उत्थै जाइयै बेची सकदियां। उ'नें सैल्फ डिपैंडेंट कि अपनी कमाई ओह् आपूं करी सकदियां। क्या बात है। ते में सारे दर्शकें गी आखना चाहगा कि दिक्खो किन्नी उच्ची सोच ही कि एह् इक सवाल साढ़ा पुच्छना गै मकसद इ'यै हा कि महिला सशक्तिकरण इसलै बहुत जरूरी ऐ। और जेह्ड़ा तुसें शुरुआत कीती अपने जवाब दी, ओह्दे बिच तुसें सनाया कि तुस चार तुंदियां जेह्ड़ियां पंच न, जेह्ड़ियां महिला पंच न, चार महिला पंच न, और तुस पंजमें आपूं जेह्ड़े केह् आखदे इसलै सरपंच दा कार्य करा करदे ओ। तिन्न पंच न तुंदियां, और चौथे तुस आपें सरपंच दा जेह्ड़ा इसलै कार्य करा करदियां। ते एह् केड्डा बड्डा इक इसलै मौका मिले दा ऐ कि महिला घरा दा निकलियै डेवलपमेंट दा कम्म करवा करदियां न, और डोगरा हट तुसें खुलवाया अपनी पंचायत दे बिच। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि उस हट दे बिच जेह्ड़ा ओह् डोगरा हट जेह्ड़ा खोलेआ गेआ ऐ, ओह्दे बिच केई किस्म दे कम्म जेह्ड़े न, महिला जेह्ड़े न अपने आप गी सशक्त करने आस्तै करी सकदियां न। किसे किस्म दा बी कोई कारोबार जेह्ड़ा ऐ, अगर कोई अचार बनांदी ऐ, जि'यां इ'नें सनाया, कोई सलाई बुनाई दा कम्म करदी ऐ, कोई फल दा कार्य करना चांह्दी ऐ, हर किस्म दा कार्य जेह्ड़ा ऐ उत्थै कीता जाग। ऐसे ऐसे कार्य जेह्ड़े न महिलाएं गी, माता भैनें गी जेह्ड़ा सशक्त करने करी उं'दी अपनी आय जेह्ड़ी ऐ ओह् बधै और उं'दा जीवन जेह्ड़ा ऐ ओह् उज्जवल होऐ, ओह्दे लेई ऐसा कार्य जेह्ड़ा ऐ ओह् सरपंच आरती शर्मा होर अपनी पंचायत दे बिच करा करदियां न। और अस बी चाह्न्ने आं कि सारे जिन्ने इं'दे पंचायत दे बसनीक न, कुसै गी बी दुख तकलीफ होऐ। आरती जी, अस दिक्खने आं कि बड़े सारे लोक जेह्ड़े होंदे ना, ओह् सरपंच दे कन्नै ना एह् होंदा कि ओह् इ'यै कि असें वोट देई ओड़ेआ, असें जताई ओड़ेआ, असें जताई ओड़ेआ, साढ़ा फर्ज हा वोट देइयै जताना। हून सरपंच होर जानन ते सरपंच हुंदा कम्म जानै, इ'नें डेवलपमेंट करवानी ऐ। लेकिन में समझना कि हर आदमी अगर सरपंच दे कन्नै राबता रक्खै ते डेवलपमेंट ज्यादा होई सकदी। केह् आखना चांह्दे तुस एह्दे लेई? नेईं, ऐसा मैक्सिमम साढ़े एरिया च सारे लोक असेंगी कोआपरेट करदे। जी। ओह् बी करदे ते अस बी करने उ'नेंगी। ते अजें ते फिलहाल साढ़ा स्मूथली गै चला दा, कोई ऐसा कोई ओह् निं ऐ। ते फ्ही बी कोई बी निक्का मुट्टा आखदे ना कि सारें गी सैटिस्फाई नेईं करी सकदे। शायद अज्ज इद्धर कम्म होआ दा कोई वार्ड च ते ओह्दा चाहे थोह्ड़ा टाइम लग्गोग, म्हीना, 2 म्हीना, साल बी लग्गी सकदा। जी। पर फिर बी पेशेंस ऐ, एह् निं ऐ कि मेरी जिन्नी बी पंचायत च जिन्ने बी लोक हैन, पेशेंस ऐ उं'दे च, ओह् समझी सकदे इस गल्लै गी। क्या बात है। ते आरती जी, मैं सारे जिन्ने बी दर्शक और खासकर मांड ईस्ट दे लोक असेंगी दिक्खा करदे न, मैं सारें गी आखगा कि अपनी दुख तकलीफ जेह्ड़ी ऐ, कोई बी असेंगी परेशानी होवै, असें अपने तक निं उसी रक्खना। कम से कम अस अपने सरपंच कन्नै, अस अपने पंच कन्नै जेह्ड़ा ऐ, उसी जरूर जेह्ड़ा सांझा करनी चाहिदी। और सरपंच हमेशा तत्पर रौंह्दे न कि अस बी कार्य करियै अपनी योग्यता दे कन्नै जिन्ना होई सकै दूए दी मुश्कल जेह्ड़ी ऐ ओह्दी हल करवाई सकचै, लेकिन सनाना जेह्ड़ा ऐ ओह् साढ़ा फर्ज बनदा ऐ। इसलेई हमेशा अपने सरपंच दे कन्नै राबता जेह्ड़ा ऐ उसी कायम करना चाहिदा और अपनी डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ, अपनी पंचायत दी डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ ओह् करवानी चाहिदी, समाज दी करवानी चाहिदी, राष्ट्र हित दे बिच, देश हित दे बिच हमेशा अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ उसी असें सर्वोपरि रक्खना चाहिदा। और सरपंच मैडम ने जेह्ड़ा इक अपना डोगरा हट दा कार्य जेह्ड़ा सनाया ऐ, एह् मैं चाहगा कि हर पंचायत दे बिच बनना चाहिदा। नेईं, हर पंचायत च निं बनदा ऐ, क्योंकि उ'नें दिक्खना बी एह् ऐ कि जित्थै ज्यादा आने जाने आह्ला रस्ता होऐ, सैंटर प्लेस होऐ, जित्थै कोई तिन्न चार पंचायतां टच होआ दियां होन, नैशनल हाईवे ऐ, उत्थै इक पार्किंग बी होई सकदी कि कोई जम्मू दी गड्डी आवा दी जां उधमपुर दा गड्डी जा दी ते ओह् उद्धर जाइयै ब्रेक मारै। रुट्टी दा उ'नें डोगरा रुट्टी बनानी, जि'यां ढोडा होई गेआ, साग होई गेआ, उद्धर चु'ल्ल बनानी उ'नें मिट्टी दी, उत्थै गै तैह्लूं गै रुट्टी बननी। जि'यां हून कोई लोक बिच जा दा कि भाई असें इद्धर रुकना ते इद्धर कोई इक डोगरा दी रुट्टी बनदी ऐ, उत्थै ओह् बेहियै ओह् खाई सकदे। ते आरती जी, एह्दे बिच सिर्फ अस, क्योंकि दर्शकें तक सनेहा पजाना साढ़ा कर्तव्य होंदा, इस हट दे बिच सिर्फ और सिर्फ मांड ईस्ट दियां गै महिला जेह्ड़ियां न, ओह् कार्य करी सकदियां, जां कुतै दी बी कोई बी महिला जेह्ड़ी ऐ, उत्थै आनियै अपना जेह्ड़ा कार्य करी सकदी? जिन्नियां पंचायतें टच करा दियां, जेह्की पंचायतां टच करा दियां, ओह् करी सकदियां उद्धर कम्म। जेह्की सैल्फ हैल्प ग्रुप दी लेडी जुड़ी दियां, उम्मीद दियां लेडी जुड़ी दियां, ओह् उद्धर करी सकदियां, ग्रुप वाइज बनाई लैंदियां कि अज्ज में डे, अज्ज इ'नें इत्थै रक्खना, कल उ'नें रक्खना, डे बाय डे करी सकदियां ओह्। बहुत बधिया। ते मैं सारियां जिन्नियां बी मातां भैनां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, मांड ईस्ट दे कन्नै लगदियां जेह्ड़ियां बी पंचायतां न, अस ते आखने कि दूर दराज दियां बी जेह्ड़ियां पंचायतां दियां, अगर कोई महिला उत्थै जाइयै अपनी योग्यता दा कार्य जेह्ड़ा ऐ उत्थै करी सकदियां न, ते जरूर उत्थै जाइयै अपनी प्रतिभा जेह्ड़ी ऐ ओह् दस्सनी चाहिदी और अपने जीवन गी सशक्त करना चाहिदा ऐ। ते आरती मैडम हुंदे कन्नै बी तुस राबता कायम करी सकदियां। ते मैं सारें दा मता मता जेह्ड़ा ऐ उस डोगरा हट दे बिच जेह्ड़े कार्य करा करदे न, उं'दा मता मता स्वागत बी करना ऐ और उ'नेंगी बधाई बी दिन्ना, क्योंकि इक बड़ा बेहतरीन कम्म ऐ और इस कम्म दी बदौलत साढ़े देश दे बिच इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ ओह् आई सकदी ऐ। ते आरती जी, हून असें, क्योंकि कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा लम्मा होई गेआ, इस कार्यक्रम दे बिच आखिरी दो सवाल तुं'दे कन्नै करने न, ओह्दे बाद असें जेह्ड़ा ऐ सारें कोला दा जेह्ड़ी इजाजत लैनी ऐ। ते जेह्ड़ा आखिरी सवालें दे बिच पैह्ला सवाल तुं'दे कन्नै ऐ कि आरती शर्मा होर इक सरपंच दे कन्नै कन्नै गै इक डोगरा परिवार दे बिच जन्म लैता और मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ बचपन थमां गै बोलना शुरू करी दित्ती और बेहतरीन डोगरी बोला करदे, चाहे ओह् थुआढ़े प्योकिये घरै आह्ले न, चाहे ओह् तुं'दा सौह्रा घर ऐ। तुं'दे सौह्रा साहब कन्नै जिसलै असें गल्लकत्थ कीती तां क्या बेहतरीन डोगरी दा प्रचार कीते दा उ'नें और सारें गी प्रोत्साहित करा करदे न। ते अज्ज आरती शर्मा होर बी बेहतरीन डोगरी बोलदियां न और सारें गी प्रेरित बी करदियां न। लेकिन आरती जी, अज्ज अस दिक्खने आं कि मते सारे लोक जेह्के न, ओह् डोगरी कोला दा छिंडा करा करदे न और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी कोला पिच्छे रखदे न। ते केह् आखना चांह्दे तुस उ'नें लोकें गी, केह् सनेहा देना चांह्दे ओ? सनेहा ते इ'यै देना चाह्न्नी कि अपने बच्चें गी डोगरी सखाओ। अगर बचपन कशा लेइयै अगर डोगरी सिखगे, डोगरी ते आनी चाहिदी, क्योंकि हिंदी ते इंग्लिश सिक्खी जंदा बच्चा, पर डोगरी निं सिक्खी सकदा ओह् बाद च। उसी शुरू दा गै, जि'यां जन्म लैंदा बच्चा, जि'यां मां प्यो अस बोलने होन्ने डोगरी, डोगरी गी प्रमोट करना चाहिदा अपने बच्चें गी, अग्गें पिच्छें जेह्के बी जिन्ने हैन डोगरी च बोलना चाहिदा, क्योंकि इक साढ़ी डोगरी इक शान ऐ, क्योंकि साढ़े डोगरां दी शान ऐ। अस आखदे कि अस डोगरे न। क्या बात। अस डोगरे, भी अगर डोगरे बोली निं सके ते भी ओह्दा केह् फायदा? डोगरी बोलनी चाहिदी। ते जेह्की मेरी जान, मेरी डोगरी, मेरी शान डोगरी दे माध्यम च जेह्के संदीप जी एह् कम्म कार्य करा दे न, ते इं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया करनी आं अ'ऊं कि उ'नें मिगी इस लायक समझेआ, अज्ज अपने इद्धर बुलाइयै अपने जीवन दा सफर जेह्का सांझा कीता, बड़ा अच्छा लग्गेआ। क्या बात ऐ आरती जी, साढ़ा आखिरी सवाल दा जवाब बी असेंगी मिली गेआ तुंदे इस्सै सवाल दे बिच। और तुसें आखेआ कि अस जेह्ड़ा एह् कार्य करा करने आं, बेहतरीन कार्य करा करने आं, और अस तुसेंगी आशा दिलाने आं, क्योंकि तुस इक जिम्मेवार इसलै पद दे उप्पर बैठे दे ओ, तुस सरपंच पद दे उप्पर बैठे दे ओ, और अस एह् जेह्ड़ा बी कार्य करा करने आं, एह् तुंदी गै नुमाइंदगी दे बिच कीता जा करदा ऐ। हर ग्रां दा सरपंच जेह्ड़ा ऐ, ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा इक नुमाइंदा ऐ। और अस तुसेंगी विश्वास दिलाने आं कि एह् कारवां जेह्ड़ा ऐ, निरंतर चलदा रौह्ग। और कोशिश करगे कि जिस शख्सियत ने मां बोली डोगरी दे लेई जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दा बी अपनी समाज सेवा देइयै कर्तव्य नभाए दा होग, उ'नेंगी पेज दे माध्यम दे कन्नै उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे कन्नै जां देश दे कन्नै सांझी करने दा अपना प्रयास जेह्ड़ा उसी करदे रौह्गे। ते तुसें जेह्ड़ा सनेहा दित्ता ऐ कि मां बोली डोगरी साढ़ी शान ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें डोगरी बोलनी चाहिदी और खास तौर पर अपने बच्चें गी जरूर डोगरी सखानी चाहिदी, क्योंकि डोगरी दे कन्नै उं'दा लक्ष्य साधे दा जेह्ड़ा ऐ, ओह् इक बड़ा टकोह्दा लक्ष्य होना ऐ। ओह्दे कन्नै बच्चे दा जीवन जेह्ड़ा ऐ, ओह्दा भविष्य जेह्ड़ा ऐ, ओह् उज्जवल होना ऐ। ऐसा गै सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् आरती सरपंच जी ने दित्ता ऐ। ते आरती जी, तुं'दा जीवन दा संघर्ष सुनियै, तुं'दे जीवन दा परिश्रम, मेहनत सुनियै अस बड़े अचंभित होए आं। बड़ा गर्व ऐ असेंगी तुं'दे इस जेह्ड़ा समाज सेवा दा जज्बा ऐ तुं'दे अंदर, और अस उम्मीद करने आं कि इसी जज्बे गी तुस होर ज्यादा मजबूती दे कन्नै समाज हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच अपना कर्तव्य नभाने दे बिच करगियां। और खासकर नारी शक्ति और युवा वर्ग जेह्दे लेई तुस इसलै तुस ज्यादा मजबूती दे कन्नै कम्म करा करदियां, इस्सै तरीके दे कन्नै अगड़ा बी करदियां रौह्गियां। ऐसी आशा जेह्ड़ा ऐ, ओह् पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी करदा ऐ। ते मन ते नहीं करा करदा कि कार्यक्रम गी खत्म करचै, लेकिन कार्यक्रम दा समां जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा दूर चली गेआ। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै मैं इक सनेहा दे भाग 72 दे बिच सारे डोगरी प्रेमियें कोला दा और सारे डुग्गर दे बसनीकें कोला दा लैना इजाजत। ते अगले भाग 73 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दी जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होग, उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे। ओल्ले तक्कर दा मिगी संदीप खजूरिया गी और आरती सरपंच जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।